आंवला के सीजन चल रहल बा त ई ना कि 10 बुरी आंवला खरीद के घर में रख दी, कैंडी बना दी, चाहे आंवला के मुरब्बा बना दी। देखी घर वाला नइखे मानत नु तो उपदर कर दी कि हमरा 10 बोरा आंवला चाहिए। केहू अभी उपाय करते रहनी है कि डंडा में रसरी बांध के आ ई कुरकुरे चिप्स ऊपरे से निकाल लेवे, लेकिन का करी हमरा किस्मते में ना रहे। भाग गइल अपन गाड़ी ले 4 गोरा के हिस्सा लगा के चाउमीन मंगैले रहनी सन, लेकिन खाए खाए के फ्लो में पता चलो बताई ओकरो हिस्सा हमनी खा गइनी। सुनैनवा के हिस्सा भी बगरा खा ले रहे। अब का करी, एकरा कितना देर से पोलावत नहीं है, लेकिन मनबे ना करत रहे। 10,000 बेर हम कह देनी कि रे सुनैनवा मान जो ना रे तोरे नो भाई हो कि ना। एकनी के तो 36 के आंकड़ा चलत रहे ला। पोलावे ला ग्रीन चिली सॉस भी मंगैनी, लेकिन कहाँ मानो भाग गइल अपना घरे। सुनले रहनी है कि आलू प्याज के दाम बढ़े वाला बा, एला सोचनी कि एक बोरिया खरीद के रख देता, नहीं का पता कब एकनी हार्ट अटैक देस दो ना खराब बढ़ गइल बानू। एकनी के का बताई 4 गो अंडा मंगनी ना खइलसन तो हमें बैठ के खाए लग। जरा नाखून के हमरा बड़ी याद आवत रहे कि का जाने कब